बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। बेलतरा क्षेत्र के ग्राम लिम्हा म सीएम भूपेश बघेल बिलासपुर लोकसभा प्रत्याशी अटल श्रीवास्तव के पक्ष म प्रचार बर पहुंचिस। छत्तीसगढ़ म आम सभा ला संबोधित करत भाजपा ऊपर साधिस निशाना। आम सभा म सीएम भूपेश बघेल कहिस के नेहरू ले लेके मनमोहन सिंह तक प्रधानमंत्री देखेन, फेर अइसन लबरा प्रधानमंत्री कभू नइ देखेन। कभू चाय वाला बन जाही त कभू बुलेट ट्रेन चलाय वाला। केंद्र के भाजपा सरकार ह पूरा 5 साल जनता ले छलावा करे हे। वादा करके एको वादा ल पूरा नइ करे हे। राज्य म भाजपा सरकार के कार्यकाल म गरीबी बाढ़त जात रहिस। देखिए, कभी चाय वाला बन के वोट मांगता है, कभी पकौड़ा तलने की बात करता है, कभी अपने नाम से वोट मांगता है, कभी विकास के नाम से वोट मांगता है, लेकिन अब 5 साल में कुछ कर नहीं पाया, तो कभी जात के नाम से वोट मांगने लग जाता है। आप इतना बड़ा देश और दुनिया का सबसे बड़ा लोकतांत्रिक देश, आगे 5 साल आपको क्या करना, उसके बारे में आपके पास कोई विजन नहीं है, तो ऐसे पार्टी को तो वोट मांगने का अधिकार ही नहीं रहा। 5 साल क्या किया, उसकी हिसाब नहीं दे रहे। 5 साल क्या आपने किया, उसके बारे में आप कुछ नहीं बता पा रहे हैं। आपने जो वादा किया था, उसके बारे में आप कुछ नहीं बोल पा रहे हैं। आगे क्या करने वाले हैं, उसके बारे में नहीं बता पा रहे हैं। हालांकि ये बात सही है कि उसकी जीतने की संभावना क्षीण है, फिर भी हर राजनीतिक दल बताता है कि हम आगे 5 साल क्या करेंगे। इनके पास कोई विजन नहीं है और इसलिए इस पार्टी को कोई हक नहीं है जनता के वोट मांगने की। आपने 5 साल केवल लोगों को धोखा दिया है, गुमराह किया है और छला है। कांग्रेस ला अच्छा बतात कहिस, कांग्रेस जेन कथे ओला करथे। प्रदेश म सरकार बनत ही किसान मन के कर्जा माफ हो गइस। जम्मो गरीब परिवार ला 35 किलो चावल देहे गइस। गरीब अउ किसान के हित चाहे वाला सरकार ए। लोकसभा प्रत्याशी अटल श्रीवास्तव ला जिता के केंद्र म राहुल गांधी के सरकार बनाए बर जम्मो ग्रामीण लंग आशीर्वाद मांगिस। ए मौका म राजस्व मंत्री संग बड़े संख्या म कांग्रेसी कार्यकर्ता शामिल रहिन। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।